Tini kok sana ni sigar tamjari ani sat ni phola moti kena wansugo hoito abo kahamda hamiada saimanya abo nasik na kante chung pamoti kena ang sana ni playo kecal tongpro nuhur ke sinina bagai nasigo log samo phai nupro ke nugu salnano hai panose ani sat ni phola tamjani agini jorao buma nok phirok jagai buma ni logi tlang jangnai cherai hai tang sak no matong ma hai matong obone bagai angobone koinani mutugo hoita bani ব্যক্তিগত ফিলিং dan kha hai ke borone environment dan kha bosia phia ba angobone no bekhani kokno khub bai sake khnanai borok khunjubai khnao khunjubai khnanai borok taisa wangsugui ketal ke srumu tu mahai angoboni bagi sanani bagi chaito kahisi thiaba angoboni jeng sei maulik adhikar manai do jodi na sei maulik adhikar na se mansukuya tomonge abuno buk phane tomonge has sekja goni tiprasaro wai kebang uram বিভিন্ন রাজনৈতিক দল একটা বিভিন্ন এনজিও রকম বিশিং থেকে কমাই তং খানে জি খবলাইনি নাংলা খামু কক রকম দিনে মুই তো খাইলাইনি নাংলা ফিয়াবা আইডিওলজি চিনি অবনো কাইসা जों सेपारेट स्टेट नांगौ अबनो चिनि जदि आइडियोलॉजी हिंगे बकुक समतिनि चांगरि खावै सुमाय मा तांनाय चिनि बसखां नाहारमु इलेक्शन इसलाय चिनि मानथाय आलादा राज्योनो सतुइ जों नाहारमु नाहारि सामु मा तांनाय फियाबा हिंदानि गेतामो ताबुकनि এই ডেমোক্রেসি কাইসা দেশ এই গণতন্ত্র দেশ যে বরংনি জনসংখ্যা গোবাं বনন বইবিসি মকলকায় হিংমাহা जों माबोनो नासिक नायदि साधारण गामियाम ताय फानो पुन खगै फानो मानजाथों बयनि राबार स्केप खगै फानो मानजाथों गामियाव बिजाब थुमला गांगे सिकक फानो सिनि दंथों दुसि फानो दंथों बिनि आरो ताखौ बुखौ गोबां गांगे बाहाय के फानो मिलिगै सिकक नतैसा यावै थाङो हिमाहाय जों तिप्रा सारको हानिबो सांथदै जों गिजिंसो गोरों सांनि मायानि कारणे सिनि फान गैयैनि थाङो से फान नक राखायनानै स्वतंत्रता आंनि मानखा प्रश्न नारमनाव बेलाय केन अतरकु आव जों सायमानो স্বাধীন ভারতবর্ষও देश चालुनानै बागै देशनि केरंलाय दाहेगा संविधान नामजाका সেই সংবিধান जरा मान्यनि कारणे लाई थांना चिनि इंटरनेशनल इंडिजिनास पीपल डे नि दिन काइसानि वानसुं तमनि भारतवर्षनि वर्तमान देशनि राष्ट्रपति खरगसा आदिवासी से आदिवासी दिवस नि दिन तिप्राहानि आदिवासी रंनि कापमु मकलनि मुक्तै बिनि बानसिनानि बागै भबिष्यतनि बागै जे खरां तिसामानि ग्रेटर तिप्रालेण्डनि नामे जे संविधान सम्मान खाइ सेपारेट स्टेट आ दाबिनो तै बनो अवगत आं खाइनानि मुचुंनानि সেই দিনা बानि वांसुं खाइसा दंमोन फैयाबा केउ बाय कक सालायनानि कुनु जरा मानदि आबा हायरखौ थांका